राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय। महिमा महाप्रसाद की, पाओ प्रेम लगाय। अर्पण करव खा, हे नी? ब्राह्मण मन अउ मंत्र पढ़थे, वेद मंत्र, ओम नाभ्याम अभ्यंत शुचि, वो अब्बड़ लंबा हे, वो भात ह जुड़ा जे। उद्दे ते कलथाक दे दे जी, वो मंत्र पढ़ही नी तो वो खाय के लेवल में आ जाथे वो। हाँ, ते मंत्र पढ़त हस कहाथे, वो भाप ल उड़ात हे, भोरहा मत रखते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अरे कहीं चले नहीं जाना, तऊ नहीं त अर्पण कर ले, पाँव तो पड़ ले, हे भगवान। हाँ, लक्ष्मी नारायण कहिके, अउ खा, तब ओतको टाइम नहीं हे आजकल, आई तहन हौर हौर, कहीं डार दिही त मरी जाय। जइसे कोई भी चीज ला पावन करत हस, तब भगवान ला अर्पण कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मीरा बाई, मीरा ल जहर दे दिस ओकर घर वाला। वो तो नाचे गा साधु मन करा, वो ह राणा के पत्नी कहात लागे मीरा बाई, अउ भगवान ल पति माने हे। मेरे तो गिरधर गोपाल, दूसरो न कोई, जाके सिर मोर मुकुट मेरो पति सोई। कन्हैया ल पति माने हे, अउ जेकर साधु मन के अइसने भजन कीर्तन होय ना, वो आय अउ तमुरा धर के नाचे गा। मेरे तो गिरधर गोपाल, दूसरो न कोई, टुनुन टुनुन कहिके तमुरा धर रहा, घुसिया जाय ओकर घर वाला। हैं? अतका बड़ राजरानी मोर घरवाली अउ उहाँ जाके नाचथे रे, एक काम करो, हे नी? एला जहर दे देव रे, अब मरही तहन दूसरा रानी लानहूँ किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब दूत मन जहर घोर दिन कामे, दूध में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मीरा के मारन हित कारण पठियो जहर घरो सो। मीरा के मारन हित कारण पठियो जहर घरो सो। मीरा। ये ले, ले सीखो, ओड़िया ओड़िया नहीं होय, हमर छत्तीसगढ़ी च। कइसे? सब वेद पुराण से भजन बनथे, सेवा बनथे। हाथ ऊपर सब लगाना हे। तब मीरा के मारन हित कारण पठियो जहर घरो सो। मीरा के मारन हित कारण पठियो जहर घरो सो। मीरा के मारन हित कारण पठियो जहर घरो सो। मीरा के मारन हित कारण पठियो जहर घरो सो। भारो सो गाई सो। एला सीखे रहा, मैं 3 दिन ले पूछूं अभी। भारो सो गाई सो, सिया रघुबीरा भारो सो हो माय। कहने के मतलब का हे? भगवान के भरोसा में जे रथे, वो जहर ल पी दिही तहू अमृत हो जाही। मीरा के मारन हित कारण पठियो जहर घरो सो। राम कृपा से अमृत होई गयो, हंसी हंसी पान करो सो, करो सो गाई सो, सिया रघुबीरा भारो सो हो मा, भारो सो गाई सो। जेमन नी जानो तेमन भरोसो भरोसो का नी जाना ते ऐसो जैसो, कम से कम ताल ल त मिलाए रहा। तब भारो सो गाई सो, सिया रघुबीरा भारो सो हो मा। भारो सो गाई सो, सिया रघुबीरा भारो सो मा। ओ भारो सो गाई सो, सिया रघुबीरा भारो सो मा। भारो सो गाई सो, सिया रघुबीरा भारो सो मा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब भोजन पात हो, त अर्पण कर ले भगवान में, भोग लगा ले, तब पा ददा, वो अमृत हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त साधु मन मंत्र पढ़थे उसने, राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पाओ प्रेम लगाय। है नी? ए अर्पण कर लिस, अउ भोजन पात हे, अउ भोजन पात हे त साधु मन कहे लगे, राम रस ले आ। पहली पहली हमन साधु आश्रम में गे रहन, तब उसने कहे साधु मन गा, "राम रस ले आओ।" हमन कथन, "आमा रस कती ते नानतेन ददा, ए राम रस का हे?" त रसोइया मन ल पूछन, "काला राम रस कथे जी?" कथे, "नमक ल कथे ले।" नमक ल साधु मन राम रस कथे, नून नमक नी कहे मन। राम रस ले आओ कहात मतलब नमक ल नान। लवन बिना बहु व्यंजन जैसे, कतको अच्छा मटेरियल बनात हस तेहा, है नी? ओमे नमक झन डार, समझ आही? अउ ते कहीं के मत डार जी, ओमे नमक डार दे, ते खा डारबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लवन बिना बहु व्यंजन जैसे, जैसे नमक के बिना कतको बड़ व्यंजन ह बेकार हे, है नी? अमृत के बरोबर, एकरे सेती, है नी? लवन बिना बहु व्यंजन जैसे, जैसे नून के बिना कोई व्यंजन ह समझ नहीं आय, स्वादिष्ट नहीं हो सके, तैसने, है नी? ओला अमृत माने गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला राम रस कथे, राम रस ल नान। अउ राम रस ल नानेन तहन साधु मन कथे, "लंका ले आओ।" हमन कथन, "ए बाबा, लंका कहाँ जाबो हमन?" त त काला लंका कथे जी? कथे त मिर्चा लंका कथे साधु मन, जे जलाय काम करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अब तो बहू बेटी मन हरदी मिर्चा नहीं पीसे, पहिली सील लोढ़ा म पीसे अइसे, पहिली सील लोढ़ा म अइसे पीसे, है नी? हाँ, त कई झन के जादा मिर्चा हो जाय, जलत हे अब्बड़, में सील में पीस देंव ते बहिनी कथे। अब तो सील लोढ़ा ल देखे नहीं हे, वो तो सब बुकनी वाला आ गे हे आजकल, से पाउडर चीर अउ डार। कइसे? हाँ, पलपला ल नहीं जाने। काबर वो चूल्हा म आगीच नहीं बारे त कहाँ पलपला? अब गैस सिलेंडर में कतेक पलपला ल जानबे ते? पलपला काला कथे? आगी बरत रथे, है नी, है नी, बरत हे तेल बरत हे कथन, आगी बुझा गे त अंगरा कथन, है नी, अउ रखिया गे हे कथन, अउ खोधरबे त नानमुन बरथे एको कनी चूल्हा में, बुगुर बागर राख गरम रथे, उही ल पलपला कथे, अउ पलपला मिर्चा ल डारबे त भुंजाथे वो, सुखड़ी ल डारबे त अइसे हो जाथे वो, अइसे। अंटियाय ल धरथे नी, तहन निकाल, अउ ते आगी बरत ते में मिर्चा ल डार दे, तोर बबा नी बाँचस, खसई अल्लर हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पलपला, गैस सिलेंडर में कहाँ के पलपला? है नी, वो आगी बारत ते पलपला ल जानही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सर रबे, त एक ठन गोठ ल ओकर जानबे। तब 12 साल ले तू, है नी, रिहिस गा, लइका रामबोला हा, कहे लगे, "बेटा, अब तोर जनेऊ संस्कार करबो, मुंडन संस्कार।" हाँ, मुड़ी ल मुड़ दीन, जनेऊ पहिरा दीन, अब तोर नाव ल बदलबो जी। कथे, "त मोर नाव बने नाव हे गा रामबोला।" कथे, "नाम बने हे बेटा, लेकिन ये छट्ठी नाम हे, नाव ल बदले लागही तोर। प्रभाव उच रही, लेकिन नाव ल बदल दे दो।" का नाव रही महाराज? कथे, "तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे, एकर सेती तेरा नाम जी तुलसी होगा।" तेरा नाम जी तुलसी होगा। तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, ये तीनों चरण कमल के दास होबे, एकर सेती तेरा नाम तुलसीदास होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम अउ कर बेटा, अभी पूर्ण साधु नहीं बने हे, तब कइसे? तोल भिक्षा भ्रमण करे लागही रे। त कहाँ जाहूँ? कथे, तोर दई ददा घर में जा, तोर माता पिता के हाथ से भिक्षा भ्रमण करके नानबे, तब ते पक्का साधु बनबे, किहिस नहीं। तब तो लइका कथे, "मैं दई ददा ल नहीं जानों महाराज, है नी, त गाँव ल काला जानहूँ?" तब महात्मा मन कहे लगे, "बेटा, तोर माता पिता बीत गे, राजापुर गांव हे चित्रकूट जिला में, उही तोर जन्म स्थान हे, अउ ऊंचे गांव ले भिक्षा भ्रमण करके नान, तब ते साधु बनबे।" कथे, "हव गुरुजी।" धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, अउ तुलसीदास भिक्षा भ्रमण करत करत पहुंचत हे कहाँ, राजापुर गांव चले आत रहा हे। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी, भिखोरे कोचे कोरे। भजन करत करत आथे नी मंगइया मन, हाँ? अब पेलही ओमा, वो चिकारा वाला मन, एला बइठार एला। अच्छा धान पान लुवाय ल धरथे, तब वो पेलथे चिकारा वाला मन। हाँ, पगड़ी बांधे, दाढ़ी बढ़ाई, कंडील, कंबल, चेको रे को, है नी? तब अब साधु ह त बारह महीना घूमना, तोला का फिकर परे? त नहीं, अच्छा धान पान होथे तब पेलथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण के धर्म हे पांच घर मांगना, अउ पांच घर मिल गे त छठवां घर नहीं जाय। वो भले लांघर रह जाय। सुदामा चरित्र सब सुने हो नी, कथा में, भागवत कथा में, वो पांच घर जाय अउ पांच घर ले छठवां घर नहीं जाय, भले वो लांघर रह जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल के ब्राह्मण पांच घर ले कथा, 10 गांव मांग दिही एक दिन में, तब ले ओकर झोला नहीं भरत ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तुलसीदास भिक्षा भ्रमण करत करत चले आत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गांव वो गांव, ब्राह्मण के धर्म में भिक्षा भ्रमण करना, वेद पाठन करना, धर्म के बात बताही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, अब पहिली तिहार बिहार बर मांगे ल झलोक जाय, तिहार बिहार बर। हव, एक घांव बाम्हन अउ बम्हनी रहय दुए झन गा। अब मांगे ल चल दी तिहार के दिन, फागुन तिहार के दिन। अउ जिकर घर मांगे ल गी, तिकर घर रोटी रांधत रहय। है नी, पहिली रोटी पीठा ल तिहार बर रांधन जी, चीला ल कते दिन हरेली बर। आज नांगर धोना हे रे, चीला खाना हे कही। अब चीला के कोनो महत्व हे? वो तो रोज डोसा बोजाथे अजरहा। है नी, इहां चल दे डभरा डोसा खा खा जा। चीला के कोई महत्व हे? नहीं हे। पहिली चीला ला हरेली बर खान, रोटी पीठा बरा सोहारी रांधे ते तिहार बर रांधे। गली में रेंगत ते चनन ले बातिस नी, बरा रांधत यार। सेंट ल सूंघ के जान डारे आदमी। त वो ब्राह्मण भिक्षा भ्रमण करे ल गे रहय, तिकर घर बरा रांधत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बरा रांधत रहय तब कहे लगे, "भिक्षाम देहु माताराम।" कथे, "आय आओ महाराज आओ।" हाँ, बरा रांधत हो दई कथे, हाँ बबा, तिहार हे त रांधत हन। खाहू बबा कथे, अब देते हो त खातेन दई। तब बरा ल काला लेगहू, ए जुड़ा जाही, तेकर ले पीठी ल लेग जा किहिस। बरा के पीठी ला, हाँ, ले लेग जा त, कमत कल थोरे दिही, अतकी मतकी दिस होही। दूनों झन तो दू झन लेग जाव। अउ वो पीठी ल धर के आगे गा। महाराजिन ल कथे, "महाराजिन," कथे, "काय?" "ए दे एला बरा बना।" "अई काकर घर?" "तोला का करना हे बनाए से मतलब, काकरो घर के होय, गांव भर ल जान डारबे। एला बना, मैं नहा के आत हूँ," कि बाम्हन नहाय ल चल दिस। अब बम्हनिन कब दुए झन तोन दई, काला नान नान बनाहूँ कहिके, वो रोंठ रोंठ पांच ठन बरा बना दिस गा, हब्बड़ बड़। हथौरी चाकर चाकर असन, अतक बड़ बड़। अतकी बनही लिटरी बरा, हब्बड़ बड़। पांच ठन बनाइस, अउ पांच ठन बनाइस त बाम्हन नहा के आगे, नहा के आइस तब कहे लगे, "लान वो भात," कथे। अभी मजा आएगा ना भिड़ू। त दू ठन बरा ल बाम्हन ल दिस। बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए?" "पांच ठन।" "त मोला तीन ठन दे।" "नी देन दई, जे खाए हाथ ते खाए पांच," कहाथे। "हम तेल फूल में जरे हन, हम तीन ठन खा।" "त मैं मांग के लाने हंव, मोला दे ना।" "नी देन, हम तीन ठन खाबो।" बाम्हन घुसिया गे, उसने नी खांव कथे, "झन खा दई, तोला दू ठन दे हन," किहिस। अब बाम्हन उठ गे गा, दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़ गे, बाम्हन मंझनिया सूत गे, बम्हनी घलोक सूत गे रिसे रिस में, ओती वो मुंह करे हे, एती ये मुंह करे। अउ रिसे रिस में बाम्हन कहि दिस, "जे अघवा के गोठियाही, तेह दू ठन बरा खाही।" बम्हनिन कथे, "हमू नी मरत हन तोर सन गोठियाए बर।" ओती मुंह करके वो सूत गे, एती मुंह करके वो, मंझनिया बीत गे, संझा हो गे। कइसे? संझा हो गे ददा, दिया बत्ती बारे के बेरा हो गे। बम्हनिन कहाथे, "उठो का दई, दिया बत्ती बार देतेंव, सांझ हो गे।" "मैं नी उठों दई, दिया बारहूं गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। हम नी उठन," कि बम्हनी नी उठिस। बाम्हन कथे, "उठो का भगवान, आरती पूजा के बेरा हो गे हे, आरती कर देतेंव भगवान के।" बाम्हन कथे, "मैं नी उठों, आरती करहूं गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो बाम्हन दिया, है नी, आरती नी करिस, न बम्हनी दिया नी बारिस ददा। मंझनिया के नी खाइन, नी खाइन, संझा घलोक नी खाइन। अउ दूधी जुवाले नी खाही तब नींद परही वो। है नी, 10-11 बजत ले छटपटइन ओमन भूख में। अब भूखा में अइसे नींद पर गे, त बिहान दिन पहुंच तेला नी जानिन बाम्हन अउ बम्हनी। आन दिन 4 बजे उठ जाय, आज वह 8 बज गे नी उठे हे बाम्हन अउ बम्हनी। बनिहान निकल गे गा गांव में। गांव के मन देखिन, परोसी मन कथे, "अई, ये मन तो वह 4 बजे उठ जाय बहिनी, ये मन पूजा अर्चा करे त हमन उठन, अब आज 8 बज गे, एक जुवार के कपाट ह बंद हे बहिनी।" अई चिल्लान या उठही ते, "ए महाराज, उठो नहीं दई, आन दिन तुमन उठो त हमन उठन।" महाराज कथे, "मैं नी उठों, गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" बाम्हन नी उठिस, महाराजिन ल कहाथे, "महाराजिन, अब उठ ना या, वह 9 बज गे, सब बनिहान निकल गे हे, अब उठ ना।" बम्हनिन कथे, "महूं नी उठों, तोर सन गोठियाहूं दोखही तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो बाम्हन सुलमुलाय ना बम्हनिन सुलमुलाय। दोनों झन नी उठिन ददा, गांव के मन सकला गे, सियान मन कथे, "का हो गे?" वह एक जुवार के कपाट ह बंद हे बबा महाराज घर के, न ये मन गोठियात बतरात नहीं हे। सियान मन कथे जवनहा मन ला, "कपाट ला टोरो त रे," किहिस गा। अउ कपाट ला टोरो किहिस तब तो कहे लग गे, वो बाम्हन सुनत हे भीतरी ले, "हे भगवान, मैं मांग जांच के कपाट ला लगाय हंव, अब ये टोर दिही त काला ओधहूं, है नी? हव, टोरन दे, हम नी उठन। उठबो तहन हम दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो।" गांव के सियान मन कथे, "टोरो रे," कि मारिन धक्का, टूट गे कपाट। अउ कपाट टूटिस त बाम्हन मिटका दे हे चुप, जाके हलइन, "ए महाराज, उठ ना," कथे, "टोर तो डारे वो, काला उठहूं," किहिस। वो तो कपाट ला टोर डारे हे, काला उठ। बाम्हन नी उठिस गा, अउ नी उठिस, नी सुलमुलइस नहीं। तब गांव के मन कथे, "नहीं हे भइया, महाराज नहीं हे जी," कहाथे। देखो, जियत हे, ओला मरित घोषित कर दिन वो। "नहीं हे, नहीं हे महाराज, महाराजिन ला देखो," कि त माता मन गिन, जाके हलाथे, "उठ न बहिनी, महाराज ह बरी वरी लाने त हमू मन ला देस या, उठ ना," कहाथे। "मैं नी उठों, दुखही तोरे कहे ले उठ जाहूं, उठहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो महाराजिन घलोक सुलमुलाय नहीं, कहीं नहीं गा। गांव के मन रोना राही पर गे। "नहीं या, महाराजिन घलोक सती हो गे बहिनी, पति सन में सती हो गे।" ओ सती नहीं हो हे, अति करत हे दुखही हो। ओ, है नी, बराबर मरत हे, सती होही। कइसे? सुलमुलइस नहीं गा, गांव रोना राही शुरू हो गे, ऐलान हो गे, बम्हनिन सती हो गे या महाराज सन कहात, महाराज घलोक नहीं हे। बम्हनिन घलोक सती हो गे, ऐलान हो गे, "सुनो, सुनो, बाम्हन बम्हनी मर गे हो, अउ चिता ले सब लकड़ी निकालो।" यहू ल सुनत हे मां। दोनों झन फेर नी उठत हे। निकालन दे, हम नी उठान, उठबो तहन हम दू ठन खाबो, हम तीन ठन खाबो। कइसे? लकड़ी सकला गे, चैली बंधा गे, बाम्हन बम्हनी ल चैली म सुता दीन, कपड़ा ओढ़ा दीन, हड़िया म छेना गुंगवा दीन, लई फोरवा डारिन, चार झन बाम्हन ल बोह डारिन, चार झन बम्हनीन ला, आघू म बाम्हन के लात, पाछू म बम्हनीन के लात, हड़िया वाला आघू म रेंगत हे। कइसे? गांव भर के कपड़ा ओढ़ात हे, अउ लई छीते के शुरू गा, राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। बम्हनीन कथे, छीतन दे, नी उठन हम। हम उठबो तहन दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आघू म बाम्हन के लाश हे, पाछू म बम्हनीन के, मसान गड्ढा जात हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उ डहर ले पुलिस वाला आगे, त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, घोड़ा म। कइसे? पहिली कहाँ मोटरसाइकिल? घोड़ा म आइस गा, आज घोड़ा म आइस तब देखिस, क्या है, दो दो लाश ले जा रहे हो? महाराज महाराजिन हे, हाँ साहब, हे नी, बीत गे तब लेगत हन। महाराज हे? कथे, हाँ, चलो भाई हम भी चलते हैं, किहिस गा। पुलिस वाला झलोक चल दिस मसान गड्ढा, हे नी, त खूंटा ल ठेसिन घोड़ा ल बांधे बर, घोड़ा के बागा ल बांध दीन, अउ सियानहा मन पुलिस वाला सन बइठ गे, अउ सियान मन पांच झन जवनहा मन ल कथे, जाव रे, तुमन चिता रछू, हमन पचलकड़िया डारे बर आबोन, किहिस गा। त पांच झन टूरा गे रहय, तेमे चार झन चिता रचत हे, एक झन डारा डोलात हे अइसे। ओमन मरे हे तेला, अइसे। अउ जियत मइनसे ल डारा नी डोलाय, मरथे तेला डारा डोलाथन। हे नी? चार झन रचत रहय लकड़ी, तेमन कथे, पति पत्नी तो यार, काला अलग-अलग रचबो, एके म रच देव किहिन। बड़े जान चौड़ा चिता रचिन गा, अउ लकड़ी रचिन तहन बाम्हन ल पहिली सुतइन, उहां ल बम्हनी ल, त ऊपर में अउ लकड़ी राखथे, अब्बड़ खोटला ल बाम्हन के छाती म मढ़इन। बाम्हन कथे, भगवान इसने म आगी धरा दिही किहिस। अउ जइसे, अउ राखत रहय लकड़ी, भड़ांग ले फेंकिस ओ ह गा, सुते रहय ते, अउ भड़ांग ले फेंकिस अउ बम्हनीन ल कथे, ले वो ते तीन ठन खा लेबे किहिस गा। हाँ, बम्हनीन उठ गे, हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन। त रचत रहय, तेमन पांच झन रहय ददा। अउ रचइया मन का समझे, मन काला कहत हे तेला। ओमन हमी मन ला कहत हे, कहिके जब भगई भागी। भागो, भागो, कइसे? बाम्हन अउ बम्हनीन जाग गे। बम्हनीन जादा खा हे, तीन झन ला खाहूं कहत हे। अब बाम्हन दू झन, अउ रचइया मन भागही ते बइठइया मन रही जी। जब भगई भागिन, पुलिस वाला होय ल का होही, वहू ला डर हे। अउ सियान मन भागिन त घोड़ा म पुलिस वाला झलोक चघ गे। चघिस अउ वो खूंटा म बंधाय रहय बागन तेला हरे नी पइस ओ ह गा। डरे डर में कोर्रा मारिस घोड़ा ल। दू घांव हेचकिस नी, वो खूंटा ह टूट गे ददा। अउ बागन ओर में खूंटा बंधा हे। अब जब घोड़ा भागे, त वो खूंटा उदक के पुलिस वाला भड़ाक ले परे। अब भड़ाक ले परे, त पुलिस वाला कहे, मैं कहींच नी करे हंव दई, आय भर रहे हंव, मैं हा कहा। वो का परे तेला, वो का जानत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव भर कपाट लग गे, दोनों झन झगरा होत आथे गांव में। हाँ, हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन कहत। अउ जेमन रचत रहय, तेमन तो गोड़ा तरी खुसरे रहय। हमला चीन डारे हे, बाम्हन बम्हनीन ह। बम्हनीन जादा खा हे, तीन झन ला खाहूं कहत। अब बाम्हन दू झन ला, देख, डर होगे, गांव भर कपाट लग गे, छेव घर के कपाट के सेंध वाले देखत हे अइसे। एमन झगरा होत आथे, हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन। त वो छेव घर वाला, हाँ, उदे उदे आवत हे, कथे, झन गोठियान दोखा, हमरे घर पांच झन हन कहा। घरो घर कपाट लगे, गांव बीच में आइन, तब कहे लग गे, बाम्हन अउ बम्हनीन कथे, हमन मरे वरे नइ अन बबा। हाँ, बरक झगरा हे, तब मंतर जंतर जाने सियानहा तेमन डटिन गा, काय? कथे, हमन मरे नइ अन गा, बरक झगरा हे। कइसे? हाँ, जे अघवा गोठियाही ते दू ठन खाही, पाछू गोठियाही ते तीन ठन। घुसिया गे गांव सियान मन, हत तोरे अजरही न अजरहा हो, तुंहर बरक सेती दूसरा मर जातिस, जाव, तुंहर बरा ल खा डारहूं। जाके बरा ल देखथे तो लरा गे रहय गा बरा। रात भर अउ दिन भर में बरा बांचही, न बाम्हन खाइस, न बम्हनीन खाइन, अतकी फायदा पाइन, जियत जियत मसान गड्ढा भर गिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लालच बुरी बला हे, लालच करथे, वो, हे नी, जीवन में संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो भिक्षा मांगत मांगत तुलसीदास उही राजापुर गांव पहुंचे लग गे। सीता राम राम राम, राजा राम राम राम। सुंदर राजापुर गांव में तुलसीदास महाराज पहुंचिस नी, त गांव भिक्षा भ्रमण करे लग गे। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। अउ जइसे भिक्षा दे बर निकले, साधु ल देख के प्रसन्न हो जाय। गांव के मन कहे, "कोन गांव रथस महाराज?" कहे लगे, "माँ, इही मोर जन्म स्थान हे, इहिचे मोर पिताजी माताजी के निवास रिहिसे, हे नी? पिताजी के नाव आत्माराम दुबे अउ माताजी के नाव हुलसी।" कथे, "अई, ये 12 महीना म जनम होइस तेही लइका ए दई।" होते साठ एकर महतारी प्राण ल त्याग दीस। देख तो आज भगवान ओ लइका ल इहिंचे भेज दे हे। गांव भिक्षा भ्रमण करिस त गांव के सियान मन जानिन ना, तब कहे लग गे, "ए ब्राह्मण ल जान नइ देन जी।" एक झन ब्राह्मण रहिस हे, गांव के लइका, "एक काम करो, वो टूटे फूटे कुटिया तेला बना देव, अउ ऊंचे निवास देव एला।" एक झन ब्राह्मण कम से कम गांव रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन वो कुटिया ल बना दीन, अउ कहे लग गे, "बाबू, हाँ, हमरे गांव के ते निवासी, तब इहिंचे निवास कर।" हाँ, तुलसीदास कथे, "हाँ, पिता बरोबर तुमन कहत हो बबा हो, ठीक हे, घर में निवास रही मोर, है नी?" दिन में भिक्षा भ्रमण करे अउ रात के राम कथा सुनाय गांव के मन ला। गांव के मन प्रसन्न हो गे।